भगत होइस ते भगवान ला अपन मानिस, अउ अपन मानिस तब तो ओकर उद्धार होइस का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। अइसने हमर कथा चलत रहा है बस्तर एरिया में। आज भी ओती ना रोड में बने हे, अउ अंदर जाबे नहीं, आज भी मुरिया मन निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी उनकर मन के पहनावा ओढ़ावा उसने छे, फरसा धरे वाला अउ लिंगोटी वाला। उनकर मन के भाई वो उसने बाते छे। अउ उहाँ गे रहन कीर्तन में गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात के कीर्तन होइस, अउ रात के होइस ना, तब एक झन माता रमाइस बड़े जहाँ, अउ लइका ल ओती कइसे बांधथे, झोली बनाथे, ओमे कोचक देथे। वो टेड़गा होय, खोटका होय, हमर अइसे पाय रथे, लेकिन वो मन अइसे कोचक देथे झोली में, झोली बना रहिथे तेमे। वो लइका उहाँ कोचकाय, अउ आइस गा, आइस अउ आघू में बइठ गे, आघू में बइठिस अउ गोड़ हाथ लमा दिस, बगल में रहत हे लइका ला आघू में नान दिस, अउ हब्बड़ के पोतका निकालिस वो। हब्बड़ कोचके रहय तेला, मैं कहेंव बम में का कहत हे। ओ माखुर चिपटाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माखुर खाय, है नी, अउ निकालिस अउ भरिस ददा माखुर ला, अउ शुरू करिस ओहा, गोविंद मेरो है, वो पाल नी कहय, आधा ल कहय, आधा ल नी कहय। तब बगल में रहत हे कथे, सबो ल नी गात बहिनी, अभी आय हस अउ। कइसे? गोविंद मेरो है, वो पाल ला भुला जाय वो। नी गाय, तब बगल के कोचके वाला, अरे सबो ल गा न या, अउ वो कोचकत रहय, तेन में देख डारेंव। मैं कथों, अभी अइसे दई, अउ काबर तुंहर टुरु फुसु होत हे? काला बताबे महाराज, ये आधा ल गाथे, आधा ल नी गाय। त मैं केहेंव, सबो ल गा न दई, भजन सब बर हे, अइसे केहेंव त ओतका झन में ओला कनौट नी लागिस हो। अउ शुरू करिस ओ, फेर भजन चलत हे, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। त सब झन उसने गाय, त वो उल्टा गाय, गोविंद मेरो है, गुड्डू पापा मेरो है। पति के नाम नी धरे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोविंद मेरो है, गुड्डू पापा मेरो है। अउ हंसे लग गे गा, काबर उसने करत हो दई, काला बताबे महाराज, ये तंते तंते कथे, कइसे? गोविंद मेरो है, गुड्डू पापा मेरो है। है नी, हमन केहे लग गेन, देख दई, तोर घर वाला ल हमन भजे बर नी आय, हमन आय हन ते परमात्मा ल भजे ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगतपति, कइसे? ओकर नाम के गाना गाबो, है नी, भजन करबो तब तरबो, है नी, काकरो घर वाला के नाम ल जपबो थोरे तरबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकरो घर वाला के नाम गोविंद हे, काकरो घर वाला के नाम गोपाल हे, काकरो घर वाला के नाम राधे श्याम हे, त वो व्यक्ति विशेष के नाम नी होय ददा, वो परमात्मा के नाम। कइसे? अउ नाम हे तब वो जपे म का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भगवान के नाम तो ओकरे सेती रखथे के मरत में हमर नाम आ जा। नाती नतरा के नाम रामायण रखे, राम रखे, कृष्ण रखे, ओकर कारण का हे? अरे मरे जुआन भगवान के नाम नी लेबो, त नाती नतरा ल पुकारबो, अउ उही म तर जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती भगवान के नाम रखे। हव, आजकल नाम ह बदल गे। कइसे? गोलू कथे लइका मन ला। अब छोटे हे तब गोलू ठीक हे, चारों पनम नाम ह सूट होना चाहिए का? कइसे? जवान अवस्था हे तब गोलू हे तब ठीक हे। ओकर शादी हो गे अउ लइका आ गे अउ गोलू कबे त ओ लइका ल कथे त ओकर ददा ल गोलू कथे। प्रश्नवाचक हो गे ना, अउ अधेर हो गे, अउ डोकरा ल गोलू कबे त बनही। कइसे? एकर टोपी लगा के बइठे रही, डोकरा ते गोलू कबे त बनही। त नाम ह चारों पना में सूट हो, अइसे नाम रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सियान मन नाम ला रखे ना, तहू में कारण रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण, है नी, कृष्ण नाम रख दे, राम के नाम रखे, है नी, माता मन हो जाए त रुक्मणी, राधा, है नी, जानकी, अइसे नाम रखे त ओकर नाम से लेबे नहीं त भगवान ला प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? मोला समझ नहीं आत। तुलसी कथे। रूपाली। साक्षी? हाँ, ले जा। साक्षी कुमारी सिन्हा के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण, इही साक्षी हे, है नी, भगवान के, हाँ, द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। स्वर्गीय महेश्वरी सिन्हा और छगन लाल सिन्हा, 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबसे बड़ा राम का नाम, ये दुनिया में जतका नाम हे ना, ओमे सबले बड़े राम के नाम हे। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अहो नाथ अब खग गन बधिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नाम से ही दुनिया चलना हे अउ नामे लेके हमन तरबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग, हे ना? हाथ ऊपर, मन आनंद हो जाए। दादा, प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम, हाथ अइसे अभी भरे दाई, हे नी? अउ आरती होही तहन हमन मुंह टार देबो। हाथ ऊपर सब अभी भरे, जतका आनंद लेना हे ले डारो। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे। त तुंहर गांव देख के दूसरा गांव वाला मन पछता जात। हे नी? हमरो गांव होही गा, समय बन जतिस, हे नी? तब भाग होथे, तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर इंतजार करे हे ओमन, राजेश भैया मन। अउ साल भर इंतजार होय तब समय बने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कृपा होथे तब होथे, हमर सोचे ल कहीं नहीं होय, ना आप मन के सोचे ल कहीं नहीं होय। जब तक वो नहीं सोचही तब तक कथा हे नी, हाँ, प्राप्त नहीं होय दाई ददा। ये परमात्मा कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। मन मंदिर में गाफिल बुझाऊ रोज लगाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। तहू मन भजो दादा, ये मन हिचकही नहीं। हे नी, हमीच मन भजबो, वहू मन तो खाए हे कही। आज तो सलघा बरा रांधे रहिन हे भंडारा में। ता सब ला ताली बजाना हे जोरदार। नी खाए तुमन वो, मुड़ी ल डोलात हो, तुंहरे भाग में नी पुरिस का? हे नी, आओ, कइसे करबे, सलघा बरा रांधे हे उहाँ। मोरो कर ले गे रिहिन हे, मोर से नी जमे दादा, मिही सलंग जाहूं। हव, इहाँ दार भात खात हन ते यही स्थिति हे, अउ सलघा बरा ल खाबो त कहाँ चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। मन मंदिर में गाफिल तू झाड़ू रोज लगाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। मानव तन चोले को पाना, बच्चों का कोई खेल नहीं। मानव तन चोले को पाना, बच्चों का कोई खेल नहीं। ऊपर वही कोंटा के मन ला, वही लाल पर्दा हे तेकर के मन ला थोड़ा बता देव तो। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर कहाथे कही। तुंहर मन कर नी पहुंचत हे वो। सबो ल भजन गाना हे दाई ददा। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। मानव तन चोले को पाना, बच्चों का कोई खेल नहीं। मानव तन चोले को पाना, बच्चों का कोई खेल नहीं। जन्म जन्म के सत्कर्मों का होता जब तक मेल नहीं। जन्म जन्म के सत्कर्मों का होता जब तक मेल नहीं। प्रातः काल तू उठ करके, प्रातः काल तू उठ करके सत्संगत में जाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया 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 कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोर से बोलना हे, नी आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। अउ जेकर बिहाव नी होय ते मन ढेरियात हे। अब तो एडवांस में बोल दे, देखे जाही। अब भगवान तो देबेच करही का? पार्वती पूजा करिस नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। पार्वती मैया शिव जी ल पाए बर, है नी, 88,000 वर्ष ल तपस्या करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ल। तब सतयुग में आदमी के उम्र कतका रिहिस हे? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए, मांस के गलत अस कटा जाते ते। इहाँ 100 साल में डेमोक्रान पियत हे आदमी। मैं नी जियों बहिनी, मोला असकट लाग गे। त तो फांसी होथे, कइसे? त तो कुआं म कूदत हे, सुसाइड करत हे हो, वो असकटा गे हो, जियत जियत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो। अब 1 लाख वर्ष हे, को कनी हे, ओमन काबर नी असकटाइन कथों। ओमन भगवान के भजन कीर्तन में समय बिता दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में 1 लाख बरस, है नी? भगवान कथे ज्यादा नी जियान भैया, कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी तब 1 लाख में एक सुन कम कर दी, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 हो गे, है नी? वहू म अला लला वाला आगे ददा, रावण। भगवान जी कथे ज्यादा नी जियान, अला लला कथे। उहाँ ल द्वापर लग गे, कृष्ण आगे, अउ कृष्ण आइस त 10,000 में एक सुन कम कर दीन, 1000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1000 बरस हो गे, वहू महाभारत हो गे, भई ल भई मर्डर करत हे। भगवान कथे ज्यादा नी जियान, कइसे? वो तो मर्डर होथे यार। भई के छाती के लहू ल भई पियत हे, अइसने ज्यादा जिया का कर? त कलयुग आगे ददा, अउ कलयुग आइस तब 1000 में एक सुन कम कर दीन, 100 बरस। अब हमन जियत हन तेमे आदमी के उम्र 100 बरस हे, अउ 100 बरस हे त कइसे? यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साहब करे हे तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बता दूहूं कहे। कइसे? 100 साल के उम्र हे, अउ यहू म तपनी तपे सही करबे, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले देख, पांचवीं पास हो अउ मर। अब 10 साल में अउ का करबे? है नी? त रउती भर जीना हे नहीं। कइसे? अरे जीना 100 साल ह काफी नहीं हे ददा, 100 साल जीना महत्व नहीं हे। अरे विवेकानंद सही 40 साल जी, लेकिन नाम ला अमर कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवेकानंद महाराज, है नी, पहिली प्रवक्ता हे जे विदेश में प्रवचन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर संस्कृति लेके वो विदेश में पहिली प्रवक्ता बन के गिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अउ उहाँ गिस त धोती बंगाली पगड़ी बांधे हे। अब विवेकानंद पहुंचिस ना, त उहाँ विदेश के अउ रहय प्रवक्ता, ओमन का कहय, लेडीज एंड जेंटलमैन। माता मन ला लेडीज, ओमन ला जेंटलमैन। त लेडीज अउ जेंटलमैन कबे तेमे ओ मर्यादा थोरे बनही रे भाई। हव, ओमन उसने बोले। अब भारत से आए हुए प्रवक्ता, हाँ, प्रवचन करेंगे किहिस तब उठिस हे धोती बंगाली वाला ह ददा। पगड़ी बंधा रहय धोती बंगाली, ओला देख के हाँसे, "ए धोती वाला क्या बोलेगा?" कहे। अब जब खड़े होइस, हाथ जोड़िस ओहा, अब का किहिस ओहा, भाइयों बहनों, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाइयों बहनों से संबोधन सबले पहिली विवेकानंद करे हे, ओतकीच में ताली परे लग गे गा। हाँ, आज तक कोनो इसने नहीं बोले हे। अउ जतका माता हे ते मन ला बहिनी कहत हे, अउ जतका पिता हे ते मन ला भाई कहत हे। ये बड़ा हे नी, सब ला ताली बजे लग गे। एक शब्द में जब ओतका प्रभाव हे, त प्रवचन करिस होही ता। प्रवचन ला सुने लग गे विदेश के मन, अब विदेश के मन सुनिन नहीं, त प्रवचन चलतेच हे, अउ ओकरे उम्र के एक झन छोकरी हा खड़े हो गे गा, विवेकानंद के उम्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे उम्र के लड़की खड़े हो गे, गोरी नारी, है नी? अउ आइस अउ विवेकानंद ला प्रणाम करिस, अउ पाँव परिस अउ मंच में का कहत हे, "मोर एक ठन निवेदन हे महाराज।" कथे, "का निवेदन हे?" है नी? हाँ, का निवेदन हे तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरे हे मंच, प्रवचन चलत हे, अउ वो बीच ले उठ के आ गे, अउ वो कन्या का कहत हे, ओकरे उम्र के लड़की हे, "हाँ, मोर एक ठन निवेदन हे महाराज।" कथे, "का निवेदन?" "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवेकानंद ला कहि दिस, प्रवचन दे ल गे हे तेला, विदेश में, "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" अइसे किहिस त तो विवेकानंद कथे, "हाँ, तब विवाह करे का कारण हे? भाई, मोर से विवाह करबे त ओकर कारण बताबे त तो।" त अउ बइठे रहय ते मन कथे, "ये कारण मारन ला कार पूछथे यार? अउ सुंदर छोकरी हे, बर बिहाव करतिस, हे नी? वो विदेश यात्रा करे ल गे हे, प्रवचन करे ल गे हे, भारत के संस्कृति ल धर के गे हे। कइसे? उसने बर बिहाव थोरे हो जही बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर से विवाह करे का कारण हे, का कारण हे किहिस तब वो कन्या कथे, आप जइसे मोला पुत्र चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरे असन बेटा चाहिए मोला, एकरे सेती मैं आपसे विवाह करना चाहत हंव। विवेकानंद हंसे लग गे, अरे मोरे असन पुत्र चाहिए कथस, त ओमे बिहाव करे का कारण हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे बिहाव करे का जरूरत हे? मोरे असन पुत्र चाहिए कहत हो, त ओमे बिहाव करे का जरूरत हे? त अउ रहय ते मन कथे, कइसे गोठियाथे या? अब बर बिहाव होही त एकरे असन लइका ही या। हे नी? संत के भाव अलग हे अउ गिरस्ती के भाव अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का कहत हे विवेकानंद हा? अरे भाई, मोरे असन पुत्र चाहिए, तब विवाह करे। हाँ, हाँ भाई, विवाह क्यों, काबर करबे मोर संग? मोरे असन पुत्र चाहिए कहत हस ना, तब काबर बिहाव करबे मोर संग? अई कइसे गोठियाथे दई, अब बर बिहाव होही त लोग लइका ही दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विवाह होही तब तो पुत्र ही महाराज। कहे लग गे, मोरे असन चाहिए कहत हस ना, अउ पुत्र ही, मोर से विवाह होही तोर, अउ पुत्र ही ते का गारंटी ही मोरे असन होही ते का? कइसे? त एक काम कर, तोर इच्छा ल मैं पूरा करत हंव, हे नी? ते मोर महतारी बन जा, मैं तोर बेटा बन जात हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मोर महतारी बन जा, अउ मैं तोर पुत्र बन जात हंव, कहिके। हाँ, विवेकानंद वो कन्या ल पांव पर दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भारत के संत हे। कइसे? ओतका जुवार ले वो प्रेम प्रस्ताव लेके आ रहिस हे, अउ जब विवेकानंद ओकर चरण ला छुइस नहीं, त कन्या के आंख में आंसू आ गे। हे नी, अइसने पुत्र मोला चाहिए कहत रहे। आ देख, ये संत ह मोला माता समझ के प्रणाम करत हे। देख, हे नी, संत के भाव होथे, हे नी, सामने वाला का भाव हे तेला परख के वो बदल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भारत के संस्कृति ल बचा के वो अइसे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे संत होइन हमर भारत में। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गो इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम हे, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम हे। ये धरती में अइसे अइसे संत जनम ले हे, त इतिहास में आज नाम अमर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसंग आ रहिस हे, कथा प्रसंग, हे नी, सीता जी के जनम होगे कहाँ? जनकपुर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे माता जी बाढ़त हे, हे नी, कन्या बाढ़ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 बरस के होगे सीता माता, अउ रोज वो धनुष के पूजा करे ल जाए। कोन? मैना, हे नी, सुनैना माता अउ जनक जी। त ओकर साथ में एक दिन सीता जी घलोक चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी धनुष कहिके देखिस त माढ़े रहय ददा, वो तो तीन तीन धरती के वजन हे, ओला कोन टारे ल सके? हे नी, तीन तीन पृथ्वी के वजन, वो धनुष माढ़े हे। जब ले वो माढ़े हे, तब ले ओला कोनो टारे नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दूबी जाग गे हे ददा, वो टरेच नहीं हे त कते साफ सफाई करही। अउ इसने पूजा करे ओला, ओला टारे सके न कोनो घुचाए सके। उसने पूजा करिस, सीता जी चल दिन, 7 बरस के रहिन सीता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जाके देखिन तब, ये काय पिताजी? कथे, शिव जी के धनुष हे बेटी, हव, भगवान भोलेनाथ के धनुष हे। अउ एकर हमन प्रतिदिन पूजा करथन। सीता के मन में खिन्नता होए लग गे, शिव जी के धनुष हे कथे होए, एकर साफ सफाई नहीं होए, सरी दूबी जाग गे। वो मन में, हाँ, सोचे लग गे, पूजा करके त आ गे। बिहान दिन पहाट के 5 बजे चल दिस ओहा, पानी अउ गोबर धर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 बरस के कन्या माता सीता एक कलसा पानी धरे हे, एती माता पिता स्नान नी करे हे, नहा खोर के वो धनुष कर चल दिस। ओह कोन हा? सीता जी हा। जल भरन जानकी आई हो मोर केवल मा। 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 मोर केवल माय, मोर केवल माय। मोर केवल माय, मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो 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 मोर केवल माय। सुंदर सीता जी चल दिस ओ धनुष करा, है नी? अई ये शरीर हा त दूबी जागे हे दई, कइसे करां? त आदि शक्ति ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ओला आदि शक्ति काबर कथे? ओकर शक्ति कोई गिनती नहीं, कतका हे थाहा नी मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 7 बरस के रहिस सीता जी, तीन-तीन पृथ्वी के वजन हे, ते धनुष ला टप ले डेरी हाथ में धरिस अउ टांग दिस गा। डेरी हाथ में धर के अइसे टांगे हे अउ सरी दूबी ल ओकर नींद डारिस हो, अइसे टांगे टांगे, है नी? अउ नींद दिस अउ गाय के गोबर में लेपन करत हे ददा ओकर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद। कइसे? गौ माता गोबर, है नी? अउ गौ माता गोबर से ही अंगना द्वार पवित्र होथे। कोई भी पूजा पाठ करत हन, त गौ माता गोबर से लेपन कर। गौरी गणेश बनात हस, त गौ माता गोबर से बनथे, अउ दूसरा गोबर के नी बने। भोरहा मत रह। एकरे सेती पूजा ठिकाना नी परत। कइसे? हमर हिंदू धर्म में 12 महीना पूजा पाठ हे, कोई ना कोई त्योहार आथे, कोई ना कोई पूजा होतेच रथे। हव, कइसे? त गौरी गणेश पंडित देवता ल बला डारे कथा पढ़े बर। बाम्हन देवता आगे, हव, सब समान होगे दई। कथे, देख न महाराज, गौरी गणेश बनाए हंव। हाँ, हाँ। है नी, त लइका ल भेजथे, जात रे गोबर लानबे। कोन जनी ओ भैंसा चोता हे के काय? गाय गोबर, गौ माता के गोबर, भले दूसरा सामान खंग जही, बन जही, गौ माता के गोबर खंग गे, त पूजा सफल नहीं। वो काकर फूक गए हो?